विश्व गीता दिवस के अवसर म विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल संयुक्त रूप से बिलासपुर जिला मुख्यालय म शौर्य पथ संचलन करिस। शौर्य पथ संचलन के कार्यक्रम म जिला भर ले आए 500 ले जादा कार्यकर्ता मन सहभागी बनिन। पथ संचलन बिलासपुर के वाजपेयी मैदान ले शुरू होके शहर के मुख्य मार्ग होवत हुए फिर से वाजपेयी मैदान पहुंच के समाप्त होइस। कार्यक्रम के मुख्य वक्ता डॉक्टर विनोद तिवारी सनातन हिंदू धर्म के पौराणिक अउ ऐतिहासिक महत्व के वर्णन करिस। संगे संग बताइस के हिंदू धर्म ग्रंथ म बताए हुए मार्ग के अनुकरण करके जीवन ल श्रेष्ठ मार्ग कति लेके जाए जा सकत हे। संगठन के विषय म संबोधन देत हुए कहिस के बजरंग दल अउ विश्व हिंदू परिषद एक सरल, संगठित अउ अनुशासित संगठन हे, जेन ल कोनो राजनीतिक पार्टी के कोई डर नइ हे। एकर उद्देश्य शांतिपूर्वक तरीका ले अपन उद्देश्य ल पूरा करना हे। बहुत बड़ा पाप करवा रहे हैं। छोटी सी लालच में किसी का पूरी संस्कृति को नष्ट कर देना, उसकी जड़ों को खत्म कर देना, इससे बड़ा पाप नहीं हो सकता। तो जो विधर्मी लगे हुए हैं और जो हमारे सद्धर्मी भी इस काम में लगे हुए हैं, उनको चेतावनी देते हैं कि इस चीज से दूर हो जाएं, नहीं तो उनका अंत निश्चित है। क्योंकि हिंदू के विरोध में जो चलेगा, वो काल के विरोध में चल रहा है, हम ऐसा मानते हैं। करता एक संचलन निकालते हैं। यह संचलन शहर के मध्य मार्ग से होते हुए, घूमते हुए वापस आएगी। क्या बोले, विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ता कुछ भी करने में सक्षम है। हम किसी से डरते नहीं, किसी भी राजनीतिक पार्टी से नहीं डरते। हमारा काम है कि अनुशासन के हिसाब से चलना, संविधान से चलना और हमारी मांगों को मनवाना है। जितने भी हैं, संविधान को चलाने वाले शासन प्रशासन के लोग दलित हैं। बहुत अरबों खरबों का फंड आता है। ये है कि अरब देशों से भी आ रहा है, यूरोपियन कंट्री से भी आ रहा है, और खासकर उसका टारगेट हमारे ये भोले भाले गरीब मजदूर हरिजन आदिवासी भाई हैं, जो सुदूर ग्रामवासी हैं, उनके ऊपर ये लोग टारगेट करते हैं, पैसे का प्रलोभन देते हैं, शिक्षा और स्वास्थ्य के नाम पे उनके साथ खिलवाड़ करते हैं और उनका धर्म बदलवाते हैं। अगर आप में ऐसी काबिलियत है तो आप शहर में आकर के ये करने की कोशिश करें, पढ़े लिखे कराएं, तो वो नहीं कर पाएंगे। उनके जो मजबूरियां हैं, उनके जो ये है कि परेशानियां हैं, उसको एक हथियार के रूप में ले करके उनका धर्म परिवर्तन कराते हैं। ये समाज विरोधी लोग हैं, समाज को तोड़ना चाहते हैं। जो हमारा सनातन धर्म है, हजारों लाखों साल से चला आ रहा है, ये हिंदू धर्म है, उसको तोड़ने के लिए प्रयास कर रहे हैं और उनका ये कुत्सित प्रयास हम लोग बिल्कुल सफल नहीं होने देंगे। और जो धर्मांतरित हैं, उसे हम फिर हिंदू बनाएंगे।